आप मन देखत हमर नोरा फिल्म। संगवारी हो, छत्तीसगढ़ी ऑडियो वीडियो देखे बर हमर चैनल लाइक और सब्सक्राइब करो। ये होरा वाले आहे, ले ले बाई, ये होरा वाले आहे, ले ले बाई, ये होरा वाले आहे, ले ले बाई, ये होरा वाले आहे, ले ले बाई। चना, लाख लाखड़ी बटरा के होरा हे। ले होरा, ले होरा। होरा लेबे? होरा लगही होरा। खाओ ना इसे। ले होरा, ले होरा। चना, लाख लाखड़ी बटरा के अदमौला भुंजाए वाले गुत्तुर गुत्तुर उलवा उलवा होरा। मोनू, आ। ले होरा, ले होरा। 10 बोरी चावल बासमती, सात पुड़ा राजश्री, तीन पैकेट गुड़ाखू। गुड़ाखू तीन पैकेट लिखा है, लेकिन पैसा कैसे कम जुड़ रहा है? एक मिनट, 10 बोरी चावल, ले होरा, ले होरा। तीन बोरी। होरा भैया, होरा लगही। सात पैकेट राजश्री। ले होरा, ले होरा। तीन पैकेट गुड़ाखू। ले होरा, ले होरा। एक मिनट यार, इधर सब चीज। ले होरा, ले होरा। अरे यार, सुबह सुबह दिमाग खराब कर रहे हो। हाँ। इधर मेरा हिसाब नहीं हो रहा है। अच्छा। तेरा क्या हो रहा है? झोरा म होरा हे। झोरा म हो रहा है? हाँ। अरे वही तो पूछ रहा हूँ, क्या हो रहा है? झोरा म होरा हे सेठ, झोरा म होरा हे। अच्छा, एक बात बता रे। ओए। मेरे दुकान में जो नड्डा है, अच्छा। मुरकू है, ओ। बाबा जी का ठुल्लू है, वाह। इस टाइप का कोई बढ़िया सा खाने का व्यंजन है क्या रे? अरे वोसनेच मान के चलो सेठ। ऐसा? हाँ। ऐसा करो, मेरे टेस्ट कराओ। ये दे, खाओ ना भाई। खा के तो देखें, ये चीज दे, क्या ये है? दे। फु। ये क्या मेरे को होरा बोल के पूरा कोयला खिला दिया यार। तो रमंज के खाओ ना। अरे इसको कोई लेगा रे, ये पूरा जला हुआ है। हाँ, तो नीस के खाओ ना सेठ, नीस के। अरे ऐसे नहीं खाना यार, ये शहर है, यहाँ नहीं चलेगा ये। ये छत्तीसगढ़ के अदमौला भुंजाए वाले गुत्तुर गुत्तुर होरा हे सेठ। अरे ये अधमौला रहा है या पूरा मौला रहा है रे? हाँ। ये नहीं चलेगा इधर, ये शहर है, यहाँ ये सब कोयला को नहीं खाते। मोर होरा ले ले सेठ। अरे नहीं लेना जी। कस सेठ? हाँ। ते बोरा ल बेचत हस। बेच रहे हैं। ओ चिरहा मोरा ल बेचत हस। ओ बड़े बड़े झोरा ल बेचत हस। बेच रहे हैं। त का मोर होरा नहीं बेच सकस? अरे ये नहीं चलेगा रे इधर रे। तेरे कितने बार समझाऊं, ये शहर है, यहाँ ये सब नहीं चलता बेटा। एला ले ले ना सेठ। नहीं लेना रे। नी लेस ना? नहीं। नी लेस सेठ? अरे कितने बार बताऊं तेरे को? ले मत ले सेठ। अब होरा नी लेस ते नी लेस, कम से कम मोला नौकरी दे दे सेठ। अच्छा बेटा, तो तुमको नौकरी चाहिए? हाँ सेठ। तुमको नौकरी चाहिए होरा वाले? का हे सेठ? हाँ? मैं हा शहर ले गाँव आ हूँ। शहर? अबे गांव से शहर आया है। ओसने कर ले ना सेठ डायलॉग ला, डायलॉग ला ओसने कर ले। क्या बोल रहा था तू? गांव से शहर में आ हूँ। अउ आ हूँ त अकेला नहीं आ हूँ सेठ, अपन बाई संग में ला हूँ। तो क्या मेरे सेती लाया है रे? अपन सेती ला हूँ सेठ, तोर सेती नहीं ला हूँ मैं। मोर बाई गरभ में हे सेठ। अरे गर्भ में नहीं, ग्रह में बोल। मोर बाई अम्मल में हे सेठ। अरे अमल नहीं, जुड़ा महामंडल बोल। अरे मैं ददा बनइया हों सेठ। अच्छा, तो तुम्हारी वाइफ जो है प्रेग्नेंट है। ओसने हे तो सेठ। ऐसा बोलो ना यार। मोला नौकरी दे दे सेठ। तो तुमको नौकरी चाहिए? हाँ सेठ। एक बात बता होरा वाले, तू कितना पढ़ा लिखा है रे? अरे अपन हिसाब से पहली दूसरी पढ़े हन सेठ। पहली दूसरी से काम नहीं चलेगा बेटा। हाँ। मेरा दुकान देखा है तू? यहाँ देखा था। अरे उतना बड़ा दुकान का इतना लंबा चौड़ा हिसाब किताब होता है रे, ये तेरे बस की बात नहीं है होरा वाले। हाँ। तू गांव से आया है बेटा, तू होरा बेच, ये सब तेरे बस की बात नहीं है। अरे अच्छा से अच्छा हिसाब लगा दे सेठ, तोरो हिसाब लगा दे, वो एक घाव नौकरी में तो राख के क्या क्या बक रहा है यार तू? नौकरी में राख ले सेठ। अरे नहीं रखना यार। नहीं रखस ना? सुबह सुबह मेरा दिमाग खराब मत कर। अरे हाय रे मोर मुसर होते नहीं ते। दूसर, हमर होरा लेके लेवइया कतरो मिलही सेठ। अरे तो जाओ यार, देखो इधर सुबह सुबह मेरा मूड खराब कर दिए, दिमाग खराब कर दिए। ए होरा वाले। ओए। क्या रखे हो? होरा। हो रहा है? हाँ। क्या हो रहा है? झोरा में हो रहा है बाई। झोरे में हो रहा है? मतलब खाने का चीज है? खाए के चीज है बाई। जरा चखाओ तो। तहूँ चखबेच वो। हाँ। तो लूंगी तो पहले खा के देखना पड़ेगा ना। खा के देखो ना जी। ये तो जल गया है। अरे बोलो, सील के खाओ वो, सील के खाओ। अच्छा, छिलका निकाल के खाते हैं। मीस के खाओ ना। छत्तीसगढ़ के अदमौला भुंजाए वाले, गुत्तुर गुत्तुर चना लाख लाखड़ी बटरा खोरा, ते तुम का जानो? ये तो बहुत टेस्टी है होरा वाले। आए? हाँ। टेस्टी है? हाँ। कितने में दिए हो? अब ऐसे है बाई, गरीब आदमी अपन 10 रुपया पसर में दे देथन। क्या? 10 रुपया पसर। इतना सा को 10 रुपए में दोगे? 10 में दे देथन जी। पूरे झोले का कितने में दोगे और? का के हो? पूरे झोले का कितने में दोगे? प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की। हे बाबा जी, तोर जय होय। एक सेठ मिलिस जे मोर होरा ल कोइला ए कहि दिस, अतेक सुंदर बाई, झोरा सुद्धा होरा लुहूं कहात हे बाबा जी। किरपा ल बनाए रखबे बाबा जी। ले लो। हाँ, किधर? मैं तो ऑनलाइन होके रहूं ना। ऑनलाइन हो गए थे? हाँ। कितने में दोगे? अब अपन आदमी जान के दे देव। हैं? मतलब अपन आदमी समझ के जो भी दूहूं मैं राख लूं। अच्छा, अपने से दे दूं? अपने से दे दो। लाओ दो। ये दे। मैं लाती हूँ। एला कथे बड़े दिल के बाई। भूल जा नहीं, हो ना हो, अच्छा रकम लही। ये लो। ओए, ये बाई। हाँ? ये 500 रुपया के तो चिल्हर नहीं है बाई। चिल्हर नहीं रखे हो? नहीं है बाई। ठीक है, पूरा रख लो। जय हो गुरु घासीदास बाबा, ये अंदर है। जय हो। ठीक है, मैं जा रही हूँ। किरपा ल बनाए रखू बाबा जी। ए बाई, कहाँ जात हो? घर। ए पार आओ ना। होरा ले डरे हो, पैसा ल घलोक दे डरे हो। दे दी, तभी तो जा रही हूँ। एक ठन समस्या है बाई। तुम्हारी समस्या? बिकट बड़े समस्या है बाई। तो मैं क्यों सुनूं? सुने ल परही बाई, मोला नौकरी मिल जातिस का? नौकरी? हाँ। वो भी मेरे पास? आप करा। क्या क्या कर लेते हो? अरे, अपन हिसाब से सबो काम कर लेथन जी। अरे, गोती माटी खन देथन, कांवर कांवर पानी भर देथन। ए मोनू 100-50 देथे, तहाने कर साउंड बक्सा ल घलोक चघा देथन। बस 100-50 देता है? हाँ, आधा कमीशन एक एक दबा देथे, बहुत पागल टाइप के आदमी वहाँ। मोनू आज तक तो मेरे को पैसा नहीं दिया। आप ला कहाँ दिही, हम ला देथे। देख लेंगे मोनू, तुमको देख लेंगे। कुछ काम मिल जाही बाई? ये सब तुम काम करते हो ना? हाँ, सब काम करथन जी। सब? सब काम करथन, नांगर बाखर जोत डरथन, खेती किसानी संभाल डारथन, गोबर कचरा कर, सरी काम जी। मोनू ल पूछ, मोनू, ओ दे, हाव कहाथे। हाँ। यही सब काम नहीं करना है होरा वाले। हे गुरु घासीदास बाबा, बने लाहत रिहिसे, कहाँ चल दे परमात्मा? यही हूँ। त मोला का करे लगही बाई? मनोरंजन। हैं? तुमको डांस आता है? डांस? अउ मोला? हाँ। मैं ते गांव के नाचा पार्टी में 10 साल ले डांसर रहे हूँ जी। अच्छा। कोई भी पूछ ले। बताओ। एक बार और पूछो। झूठ। डांस करथो कि नहीं करो? ये देखो, डांस करथो कि नहीं करो? वो देखो, सब सेटिंग है। हम तो ये गांव के नाचा पार्टी में 10 साल डांसर रहेन भाई। अच्छा। हाँ। अब फेंक रहे हो तो इतना फेंक रहे हो। नहीं, फेंकत नहीं है जी, हम करके दिखा देबो। तो अगर तुमको डांस आता है, आथे। तो तुम्हारी नौकरी पक्की। ऐ? हाँ। मोर नौकरी पक्का। ये बताओ होरा वाले, ओए। पगार कितना लोगे? अब अपन आदमी जान के जो भी दूहूं तेल धर लूहूं। फिर से यही बोलता है। हाँ। अच्छा, 5000 महीना चलेगा? क्या हुआ होरा वाले? ओके कर देव का? चल जाही कहाथे। चल जाएगा? चल जाही भाई। तब ठीक है। हाँ। दो टाइम का नाश्ता भी दूंगी। नाश्ता घलोक? हाँ। तब बोल का दूहू बाई? समोसा जानते हो? अच्छा, वो होटल में तीन कोनिया वाले रखाय रथे ते? हाँ। मैं आज तक के देख देख के हवों बाई, बने हबरस ले मुंह म नी डारे हों। आज तक के नी खाहों बाई। ठीक है। वो रोज मिलही बाई? रोज मिलेगा। ये दाई। और रसगुल्ला भी दूंगी। वो करिया करिया वो चाशनी में डूबे रथे ते? हाँ भाई। वहू रोज मिलही। अब बोलो प्रेम से गुरु घासीदास बाबा की। सुन लिस मोर पुकार ला। ठीक है। वो तीन कोनिया वाले समोसा भी मोर, वो रसगुल्ला घलोक मोर, अब एती 5000 रुपया सब। ठीक है बाई। तुमको दौरा पड़ता है क्या? नहीं बाई, मैं तो ऑनलाइन हो गे रहेंव ना। हाँ। अब सबसे जरूरी बात। बोलो ना। मैंने तुमको नौकरी में रखा है ना? हाँ। ये बात किसी को पता नहीं चलनी चाहिए। भगवान कसम, मैं कोई ल नी बताओं। मेरे जो सेठ जी है ना, हाँ। बहुत शक्की है होरा वाले। बाप रे, अतेक सुंदर बाई देखत हो गा, तेकर ऊपर भरम भूत करथे, ओकर नाश होय बई जात हा। बता भला। हाँ। हाँ। तो उनको कानो कान खबर नहीं होनी चाहिए। मैं राम नी भजों बाई। तो ठीक है। हाँ। तो मेरे सेठ 11 बजे दुकान जाते हैं। अच्छा। हाँ। हाँ। तुम 12 बजे आ जाना। फत्ते 12 बजे आ जाहूँ मैं। ठीक है। ओके। और शाम को 7 बजे आ जाते हैं। हाँ। तुम 6 बजे चले जाना। 6 बजे चल दूँ, काकरो मुख नी देखों मैं। हाँ। ठीक है। ठीक है। तो तुम्हारी नौकरी पक्की। जय होय बाई, तोर जय होय बाई। होरा वाले। अब का होगे? जाने को कौन बोला? तब नौकरी पक्का होगे का बाई? एक बात बताओ। ओए। कल जब तुम काम में आओगे, हाँ। तो यही कपड़ा पहन के आओगे? मैं गरीब आदमी बाई, साल के साल देवारी में एक ठन कपड़ा लेथों, तेला एक साल के होत ले पहिरथों। अब एसो के देवारी में ले रहेंव बाई, ये दे चिरात ले पहिरे हूँ, एक कनिक अउ चिरा जही नी, तहाने मउल हूँ। मैं गरीब आदमी कहाँ ले कपड़ा लहूँ बाई, तहूँ मन ठट्ठा दिल्लगी करथो गरीब आदमी जान के। बहुत प्रॉब्लम है तुम्हारा। बिकट बड़े प्रॉब्लम है बाई। रुको, मैं तुम्हारे लिए कपड़ा लाती हूँ। आय? हाँ, रुके रहना। एक बार जोरदार ताली बजाओ भकरस ले ये बाई बर। हो न हो, अपन बाई कपड़ा, अपन आदमी कपड़ा रही तइसे मोला लागत हे। तहूँ मन ला लागत हे कि नी लागत हे? आय? एला कथे बड़े दिल के बाई। हाँ। चलो, ऑफलाइन हो जाओ। हो गयो? ये लो कपड़ा, ये लो। ए का हे बाई? हाँ? ए का हे कथों? कपड़ा है, पहनो। पहिरो? हाँ। तब बताना चाहिए ना, ये दे। बता रही हूँ ना, होरा वाले, हाँ। पहनो। एला कइसे नी गाँव बाई? तुम बहुत कार्टून हो, होरा वाले। ओला पूरा गाँव जानथे। है ना? हाँ, हाथ बाई। में पहनो। आय? ते पहिराव ना बाई, एला पहिराव ना भाई, पहिराव ना, कइसे पहिरथे ते? हम बाप पुरखा म कभू अइसन पहिरे नहीं हन, सेठ के कपड़ा ला। हाथ में पहनो, ऐसे पहनो। ऐसे? हाँ। ये तो बताए तब जाने बाई। ये दे अइसे? ये दे। बटन लगाओ। यहू ला? हाँ। ये दे लगा देथन दू ठन बटन के, का बात हे गा? चूक ले। जल्दी। ये दे लगा दे ना भाई। ठीक है। हाँ। और ये लो पैंट। काय? पैंट पहनो। यहू ल पहिरथे? पहनते हैं तभी तो दे रही हूँ। पैंट? ना रे ना, ना, ना। ये बाई। हाँ? ये खूबे साथ नहीं है, निकाल लो वाला वो। नहीं अटक रहा है ना? ये बाई। तो उल्टा पहनोगे तो कैसे अटकेगा? निकालो। तब बताबे तब बाई। निकालो। पैर में पहनो। हैं? पैर में पहनो, होरा वाले। ये गोड़ में खूबे सोवा। हाँ। अब ओसने नहीं बताते। अइसे पहिरथे कहिके, मैं का जानों गा? वो ये आदमी कपड़ा पहनना भी नहीं जानता। अब जानते हो त तुम्हर कर कार आते हूँ भाई। ये दे अपन हिसाब से, चलो अंदर हो जाओ। ये दे। ये वो अंदर होगे भाई। ये बाई। हाँ। नाड़ा नहीं है बाई, ये तो बोचकाथे वो। नाड़ा चाहिए। अब ये बोचकाथे, ये दे दाई, ये दे। ये लो बेल्ट। आय? इसको लगाते हैं, नाड़ा नहीं लगाते। आय? ये का हे? बेल्ट है। एला हम घर में जाके लगा लेबो एला, सोड़ो। और ये लो चश्मा। बड़े बड़े पिक्चर में हीरो मन लगाथे ते चश्मा ल मोला दे हस बाई। एल मैं लगाओं? लगाओ। सही में लगाओं? सही में लगाओ। मोनू। ये बाई। क्या है? मैं कइसे दिखत हूँ? जच रहे हो होरा वाले, बहुत अच्छे लग रहे हो। ना? सही में? हाँ। देख रे मोनू, जलबे मत रे। तब मैं जाओं? अब तुम जाओ। जात हूँ बाई। कल सेठ जी जाएंगे, उसके बाद ही आना। मैं तुरंत आहूँ भाई। ठीक है? ठीक है, मैं जा रही हूँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। क्या? 3 किलो चावल कम हो गया? अरे, वो जो सफेद वाला कंकड़ आता है, उसको मिला दो। अरे, मिला दो यार, धंधा पानी का सवाल है। इतने सालों से ये जो बनाया हूँ ना, वो पूरा पानी में मिल जाएगा रे। तेरे काम पे रखा हूँ, तू काम कर बेटा। सिगरेट दे, सिगरेट। अरे, 1 मिनट यार, तेरे कारण ना मेरे पेट में सिर दर्द हो रहा है। सिगरेट दे, सिगरेट। Gold Flake. अरे सिगरेट वाले। हाँ। तू तो वही है ना जो अभी थोड़ा देर पहले मेरे पास होरा लेके आया था? हाँ। ये बता होरा वाले। ओए। ये अचानक तेरा हुलिया कैसे चेंज हो गया रे? हमर नौकरी लग गे। तेरा नौकरी लग गया? हाँ जी। कहाँ रे? ये सोज जाबे। ये सीधा। ओकर बड़े जन पीपर के रुख हे। हाँ, चौक में है। ओ डहर ले डेरी मुड़ जाबे। ये होता है रे लेफ्ट। मोर हिसाब से ये डहर ले होथे डेरी। ओकर बड़े जन राचड़ हे अउ लोहा के दरवाजा हे। उहाँ दू ठन मिट्ठू बइठे हे। उहाँ लिखाय हे राधा निवास। राधा निवास? हो। उहाँ एक झन खूबसूरत बाई सेठ हब ले निकलिस। झोरा सुद्धा मोर होरा ले लिस सेठ। पूरे झोले भर का होरा खरीद लिया रे। हाँ। कितना पैसा दिया बेटा? 500 रुपया। उस कोयले का 500 रे। ते का जानबे सेठ, ओकर बाद मैं अपन डबिया ल फेंकेंव, तहन ओ मोला नौकरी में राख लिस सेठ। तुमको नौकरी भी मिल गई वहाँ? त जी, 5000 रुपया तनखा। 5000? दू टाइम के नाश्ता भी। दो टाइम का नाश्ता भी? हाँ। गदगड़हन बने नहीं। अरे, इतना तो हमको भी खाने नहीं मिलता रे। नहीं मिले ना? हाँ। कहाँ ले मिलही? फेर एक बात बताओं सेठ। हाँ। अतेक सुंदर बाई सेठ, अतेक खूबसूरत बाई सेठ, अरे मारबे गोंटी त छिल के लहू बहाही सेठ। बस रे। अतेक सुंदर वो बाई। समझ गए ना मैं। ओकर आदमी ओसने भरम भूत करइया, वो बईजात। अरे उसको गाली क्यों दे रहे हो भाई? हैं? उसको गाली क्यों दे रहे हो? मैं तोला थोड़ी देत हों सेठ। अरे अपने जात बिरादर के हैं, हमको मैं ओकर आदमी देत हों सेठ, तोला कहीं नहीं कहत हों सेठ। नहीं देना भाई, उसको गाली नहीं देना रे। ओकर आदमी ओकर ऊपर भरम भूत करथे सेठ। ये बता होरा वाले। ओए। तू नौकरी में लगा है? लग गेंव। तेरे को पैसा कितना मिल रहा है रे नौकरी का? 5000। 5000? हाँ। ये बता बेटा। हाँ। तू वहाँ काम क्या कर रहा है? मनोरंजन। मनोरंजन? मनोरंजन सेठ। मनोरंजन में क्या कर रहा है रे? अब का हे, ओकर आदमी ओला एक ठन खोली में धांध के रखथे। अब वहू बिचारी के तो जीव हे गा। अरे आजकल इंस्टाग्राम चलत हे, फेसबुक चलत हे, टिकटॉक चलत हे, वहू ला तो शौक लगत होही, कइसे संगवारी हो? अब ओकर आदमी ओला धांध के रखे हे, तेकर सेती ओ मोला मनोरंजन बर रखे हे। तो क्या उसके शौक को तू पूरा करेगा रे? हम तो डांस सिखाबो सेठ। तू वो मतलब डांस सिखाएगा? हाँ जी। ये बता बेटा। ओए। तेरे आने जाने का समय क्या है रे? एला मत बताबे केहे हे सेठ, फेर मैं तोला अपन आदमी जान के बतात हूँ। बता बेटा, मैं किसी की नहीं बताऊंगा रे। ओकर सेठ हे ना, 11 बजे फत्ते दुकान खोले में निकल जाथे। अच्छा। हाँ। मेरे जैसे मतलब उसके सेठ भी 11 बजे दुकान जाता है। हाँ, हाँ। मैं 12 बजे अंदर। बहुत दिमाग पाया है बेटा। हाँ। हाँ, और? मैं सट ले 12 बजे अंदर। और निकलने का समय रे? ओकर आदमी ह 7 बजे आथे। अच्छा। मैं 6 बजे काकरो मुख नहीं देखों, सुटुर सुटुर अपन। ऐसे टाइप का सेटिंग करे हन बाई सन। ये कपड़ा बहुत चमक रहा है होरा वाले। ओकर आदमी के हरे, एला देखो ना जी। अरे चश्मा ला तो देखो। अरे देख रहा हूँ यार। अरे ये फुल पैंट ला देखो सेठ। अरे देख रहा हूँ भाई। ये नाड़ा ल तू मेरा दिमाग खराब मत कर यार। तू निकल। हैं? मोला काकरो से का करना? होरा लेबे? ये सेठ। जो भी आदमी आ रहा है, मेरे को ही बना रहा है। मैं इतने दिनों से यहाँ लोगों को बना रहा हूँ, ये गांव से आके मेरे को बना दिया। नौकरी मिली मेरे घर पे, 5000 रुपया तनख्वाह। वाह बेटा होरा वाले, तेरे को खैर मैं बाद में देखूंगा रे। तू अभी जाना नहीं है मेरे बारे में, पहले मैं घर चलता हूँ। पहले तो ना। राधिके, अरे ओ राधिके, अरे दरवाजा खोलने में इतना समय क्यों लगता है? हटो। क्या हुआ? एक बात बताओ। हाँ। ये खिड़की क्यों खुला है? हैं? काम कर रही थी तो खुला है। और ये वाला? घर में हवा भी नहीं आएगा। अरे तुमको पता नहीं है राधिके, ये शहर है, यहाँ चोर उचक्कों का कोई भरोसा नहीं है, कब बाहर से अंदर आके घर से क्या ले जाएंगे ना, तुमको पता भी नहीं चलेगा। चोर आते हैं? हाँ। आपको शक नहीं होता है? वैसी बात नहीं है राधिके। वैसे एक बात बताओ। क्या बात? तुमने किसी को नौकरी चाकरी में तो नहीं रखा है? मैं क्यों नौकरी में रखूंगी किसी को? रखोगी तो नहीं, फिर भी पूछ रहा हूँ। आप मुझे नौकर रखने देते हैं? देता तो नहीं हूँ, लेकिन फिर भी तेरे को पूछ रहा हूँ भाई। नहीं रखी हूँ। पक्का? भरोसा कर लूँ? करो। चलो ठीक है, तुम बोलती हो तो मैं मान लेता हूँ। पक्का ना? पक्का। और आप यहाँ टाइम पास करना बंद करो, दुकान जाओ। अच्छा, मैं दुकान जाऊँ? हाँ। ठीक है, जाता हूँ, लेकिन ऐसा किसी को रखना नहीं। नहीं रखी हूँ। पक्का ना? हाँ। भरोसा कर रहा हूँ। हाँ? खाना खाने घर मत आना, मैं खाना भिजवा दूंगी। ठीक है? अब मैं खाना खाने घर भी नहीं आ सकता? नहीं। काम को छोड़ के क्यों आओगे भाई? अरे वाह, चलो ठीक है, तुम जैसे कहते हो वैसे मान लेता हूँ मैं, तुम पे भरोसा कर रहा हूँ राधिके। ठीक है, मैं जाता हूँ दुकान। चलो जाओ। ठीक। हाँ। ये बाई, ये बाई, बाई ल देखेस का? ये बाई, बाई कहाँ चल दिस? ए बाई, मैं आ गया हूँ बाई। वो तो मैं देख रही हूँ होरा वाले। गमछा ल निकाल दे हूँ। क्यों? नवा दिही कहिके। अच्छा, नया दूंगी करके तुम अपना छोड़ के आए? वो मोनू बोलिस ना, गमछा अच्छा नहीं लगत हे, निकाल कहिके। आज तुम पूरे मोनू की बात को मान रहे हो? मोनू के खास आदमी आए हे तेकर सेती। अच्छा। हाँ, मोनू बोलिस हे, हाँ। गमछा ल निकाल दे कहिके। हाँ। वो बाई नवा दिही कहिके, त कब देबे? शाम को। देबे ना? हाँ। ठीक है बाई। चलो, अब काम करने आए हो, हाँ। तो काम में लग जाओ। चलो। डांस सिखाओ। कोन हे? तुम। मैं कब केहे हूँ? ये नहीं बोला है? मैं कहीं केहे हूँ जी? तो ठीक है, तुम्हारी नौकरी कैंसिल, चलो जाओ। ये कैसे कथो बाई? मैं कहाँ भला डांस वांस रही का? मैं तो जिंदगी में नाचे होते। ठीक है, तो मैं जा रही हूँ। ए बाई, ए परब, ए परब। अरे अलवा जलवा जमाबोन जी, नौकरी मिले ते थोड़ी छोड़ देबो ना मोनू। डांस आता है ना? हैं? आता है ना? अब बात अइसन हे बाई। ए गांव म जब देवारी तिहार होथे ना, हाँ, त गौरी गौरा निकलथे। हाँ, राउत भाई मन वहाँ काछन ढिलाथे। हैं? हाँ, वहाँ रंग रंग के दोहा पारथे जी। अच्छा। हाँ, तब मैं हा दोहा पारहूँ, तहन आप मन नाचहू। ठीक है, पारो। ठीक है, पारो। ये तेंदू शेर के लौड़ी रे भैया, अउ कि शेर शेर घिव खाए रे, अउ के हाड़ा गोड़ा तोड़े बैरी के, के तरवा ला चटकाए रे। ए, बंद करो। हेलो, होरा वाले। ओए। ऐसा डांस करोगे ना और ऐसा गाना गाओगे और दोहा पारोगे तो मोनू माइक नहीं लगाएगा कल से, समझे? त अतिक पान हा गद नी परिस बाई? समझ ही नहीं आया ना। अतिक पान हा समझ नहीं आइस? नहीं आया भाई। अब देखो बाई, 18 दिसंबर से लेके अभी 31 दिसंबर हो गे। अब काली नवा साल लग गे। हाँ। आजे लग गे का तो? आज लग गया। मैं पूरा गुरु घासीदास बाबा जी के ना पंथी गाना ल गा गा के पूरा गांव भर ल नचात हूँ। हाँ, मोर में इतना शक्ति आ गे हे कि मैं जब गाना ल गाथों ना, हाँ। ते पूरा मनखे मन नाचना चालू कर देथे। अच्छा। हाँ। ठीक है, गाओ। ठीक है। लेकिन समझ आना चाहिए। पूरा समझ आही जी। आप नाचहू, देखबे, बतात हंव मैं। चलो करो। ले देखो। प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की। कि सत्य से धरती खड़े, कि सत्य से खड़े आकाश, सत्य से सृष्टि रचे कि रामा कह गए घासीदास। आज आना होगे जी, काली जाना होगे ना, ये माटी के काया ह पुराना होगे ना। आज आना होगे जी, काली जाना होगे ना, ये माटी के काया ह पुराना होगे ना। आज आना होगे जी, काली जाना होगे ना, ये माटी के काया ह पुराना होगे ना। ये माटी के काया ह पुराना होगे जी, ये माटी के काया ह पुराना होगे ना। ये माटी के काया ह पुराना होगे जी, ये माटी के काया ह पुराना होगे ना। आज आना होगे जी, काली जाना होगे ना, ये माटी के काया ह पुराना होगे ना। आज आना होगे जी, काली जाना होगे ना, ये माटी के काया पुराना होगे ना। हो गया? हो गया होरा वाले। हाँ, हो गए ना? हाँ। चलो तो चलो, हो गए। चलो? हो तो गए का? तुम गाए तो अच्छा, हाँ। लेकिन मुझे समझ नहीं आया होरा वाले। ये गुरु घासीदास बाबा, अरे अपन दिव्य दृष्टि ला देखा दे बाबा। अतिक पंथी के तेल समझ नहीं आइस कथे गा? नहीं आया। नहीं आइस बाई? यहू समझ में नहीं आइस? नहीं आया। अब देखो बाई। क्या देखूं? ये गांव में जब नवरात्रि होथे ना, हाँ। अरे जोत जंवारा बोआथे ता, मैं गांव में जब जस गीत गाथों नहीं, ये पूरा गांव भर के मन देवता चघ जथे, नहीं पूछ लेव। अच्छा। हाँ, ओतिक जान चघे रहिन जी। मैं देखी हूँ। देखे हो ना? हाँ। मैं जब जस गीत गाहूँ, सब के सब देवता चघ जाही। ठीक। हाँ, इतना पावर है मोर गाना में। और अगर ये समझ नहीं आया, हाँ। तो तुम चले जाना। मैं नौकरी छोड़ दूँ। ठीक है। ठीक है। चलो। मैं जस गीत गात हों, तहन तहूँ देवता चघबे। तब कहवा म रहिथे बार बरमदेव, कहवा म रहे गोररैया। कहवा म रहिथे बार बरमदेव, कहवा म रहे गोररैया। तब कहवा म रहिथे बार बरमदेव, कहवा म रहे गोररैया। कहवा म रहिथे बार बरमदेव, कहवा म रहे गोररैया। तब कहवा म रहिथे बन के रक्सा, रन बान रन बान हो। तुम खेलव दुलरवा, रन बान रन बान हो। तुम खेलव दुलरवा, रन बान रन बान। क्या हुआ? होरा वाले, क्या हुआ? ये तो डरा के मार डालेगा। हाँ। क्या हुआ होरा वाले? क्या हुआ? देवता चघ गे रिहिस हे बाई। देवता चढ़ गया? हाँ। कहाँ से चढ़ गया? ओ छानी बर ले आके मोर मुड़ी में चघ गे रिहिस हे। अरे, तो ऐसे कैसे चढ़ गया? मुझे क्यों नहीं दिखा? अरे, मोर मुड़ में देवता चघ गे रिहिस हे बाई। तो वही तो बोल रही हूँ, मैं नहीं देखी ना। अरे देवता भाई कहीं भी आके चघ जाथे बाई। अच्छा, ऐसा होता है? मैं जस गीत ला गायेंव ना, तहन देवता मोला दंदोरिस हे। हाँ। दंदोरिस तहन मैं झूमरे हों। अउ ये दे हलाय डोलाय ते कनी बाँचे हों बाई। हाव, देवता चघ गे रहेंव बाई। हाव, लटपट उतर के ओद भागत हे देवता। तुमको दिख भी रहा है? जा देवता। अउ आबे आन साल। सब तो ठीक था। हाँ। मुझे समझ भी आने लग गया था। हाँ। लेकिन तुम चिल्ला चिल्ला के मेरा मूड खराब कर दिए। ये देवता सबो काम ला बिगाड़ दिस बाई। हाँ, नहीं बढ़िया पार में आगे रहते हैं बाई। तुम काम बिगाड़े हो। मैं? हाँ। देवता नहीं बिगाड़े हे। चलो जाओ अब नौकरी छोड़ के। एक आखिरी उपाय हे बाई। क्या उपाय है अब? ये में अगर तुम सेट नहीं होय ना, हाँ। मैं नौकरी छोड़ दूँ। सही में? छोड़ दूँ मैं, हाँ। ठीक है। का हे बाई, ये गांव में ना रिकॉर्डिंग डांस पार्टी चलात रहेंव पहले मैं। अच्छा। कोई भी पूछ ले भाई, वो मैं मेन हीरो रहेंव। कैसे मोनू? हाँ, मेन हीरो रहेंव। उहाँ सबो टूरी टूरा मन नचवांव। अच्छा। हाँ, मैं तो मेन हीरो रहेंव गा। त गाना गांव अउ नचवांव। त अभी मैं गाना गाहूँ तहन आप नाचहू। और नहीं समझ आया तो? मैं छोड़ दूँ नौकरी ला। ये लास्ट बार है। ये आखिरी है भाई। ठीक है। ठीक है। कति के ते खावत हस गोरी, कति के ते खावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जौने देखे तौने होगे बेईमान, जौने देखे तौने होगे बेईमान। कति के ते खावत हस गोरी, कति के ते खावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जौने देखे तौने होगे बेईमान, जौने देखे तौने होगे बेईमान। देखे तोला होटल वाला जौन घड़ी बेरा मा, डारे नून सुध गवा के मिठाई पेड़ा मा। देखे तोला होटल वाला जौन घड़ी बेरा मा, डारे नून सुध गवा के मिठाई पेड़ा मा। पान वाला भुला जाथे रे, पान वाला भुला जाथे रे, कत्था चूना पान मा, पान मा। जौने देखे तौने होगे बेईमान, जौने देखे तौने होगे बेईमान। कति के ते खावत हस गोरी, कति के ते खावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जौने देखे तौने होगे बेईमान, जौने देखे तौने होगे बेईमान, जौने देखे तौने होगे बेईमान, जौने देखे तौने होगे बेईमान। अरे ओ राधिके, अरे ओ राधिके। ये भाई, हाँ। कोई आदमी है का वो? अरे दरवाजा खोलो भाई। ये दे आई गे का वो? आ रही हूँ। ये दे मोर मरवाबे तैसे लागत है भाई। पहली नौकरी में रखे, अब वो आदमी आत है। ये भाई। अरे ओ राधिके। ये भाई। क्या? लेट जाओ। आए? लेट जाओ। मैं? जल्दी। अरे दरवाजा खोलो भाई। आ रही हूँ। अरे ओ राधिके। जैसा मैं बोलूंगी वैसे करना। अरे दरवाजा खोलने में इतना समय क्यों लगाती हो? आइए। हटो जरा, चेक करने दो। क्या? क्या हुआ? अरे वो क्या, मैं दुकान गया था ना, तो चाबी भूल गया था मैं। चाबी भूल गए? हाँ, इधर ही कहीं होगा, रखा था मैं। कहीं आपके जेब में तो नहीं है? हैं? कहीं चाबी आपके जेब में तो नहीं है? ये तो जेब में है। है ना? मैं चश्मा ढूंढ रहा था। अच्छा, चश्मा ढूंढ रहे हो? अभी याद आया मुझे। इनका चश्मा इनको छोड़ के सबको दिख रहा होगा। किसको दिख रहा है? इधर, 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 इधर देखो, इधर। सेटिंग कर लिया बेटा तुमको। चश्मा आपके आंख में है। जबरन का टाइम पास कर रहे हो, चलो। अरे, तुम इतना बात बात में गुस्सा क्यों हो जाती हो? बैठो जरा। क्यों बैठूं? अरे बैठो तो। इधर इतना मच्छर क्यों है? तो आप नहीं लाए ना मच्छर अगरबत्ती। अरे तो पहले फोन करके बता देना चाहिए था। हर चीज याद थोड़ी ना दिलाऊंगी मैं। अच्छा एक बात बताओ। क्या है? तुमको मुरकू बहुत पसंद है ना? हाँ। हम खास तुम्हारे लिए लाए हैं। अरे ये मंडाई में मिल रहा था, चकली बोलते हैं इसे। इसको खाओ, ठंडा ठंडा कूल कूल, और अपने दिमाग को शांत करो। इसको खा के देखो। इसको मैं खाऊं? अरे खा के देखो, बहुत महंगा का है, 70 रुपए का है, तुमको क्या? अच्छा लगा? सुनो। हैं? इस चींटी लगत हे? 70 रुपए के में चींटी। अच्छा, एक हाथ में लग जाता है। चलो, ये दूसरा ट्राई करो। और खाओ? हाँ। ठीक है। ये तो अच्छा लगेगा। इसमें भी चींटी है। उसमें भी चींटी है? हाँ, पूरा दो। अच्छा, तुमको जो ठीक लगता है उसको खा लो। दो। मैं तो इतना महंगा में लिया था, चींटी लगा है उसमें। एक बात बताऊं? हाँ। पूरे में चींटी लग गया है। पूरे में चींटी लगा है? तो देख के नहीं ला सकते क्या? तुमको तो मैं छोड़ूंगा नहीं बेटा, होटल वाले। इधर आओ। 70 रुपया लेके मेरे को ही बना दिया। क्या हो गया? इसको ठीक करो और जाओ। अब मैं जाऊं? वो तो बोला था, लेकिन इतना समय आऊंगा करके। जाओ। ठीक है, जा रहा हूँ। ऐसा गुस्सा मत किया करो लेकिन। क्यों नहीं करूंगी? चलो जाओ, काम करो। बाई है ना, दबा रही है। चलो ठीक है, जाते हैं भाई। होरा वाले। कभी नहीं खाए होगे ना? अबे भाई। मैं ही तो दी हूँ। वो तोर आदमी है? हाँ। अच्छा है बेचारा। अच्छा है। हाँ, ये मुरकू दिस हे तहन ते मोला दे हस। अब तुम जाओ। जात हों। हाँ, खाबे चाचा? अरे, वो तो बोला था 11 बजे घर में चले जाऊंगा करके, लेकिन अगर गया रहा होगा काम में तो मेरे को मिला क्यों नहीं? तुमको पता है क्या? शकल नहीं दिख रहा है। मुरकू खाबे? मुरकू खाबे? अरे नहीं खाना यार। ना सेठ। ये बता होरा वाले। ओए। तुमको ये मुरकू कहाँ मिला रे? बाई this हे। मतलब तू काम में गया था बेटा? मैं तो काम में गे रहेंव सेठ, माँ कसम काम में गे रहेंव सेठ। क्या क्या हुआ रे? आज तो भारी मजा आगे सेठ। क्या मजा? मैं जैसे काम में गेंव अउ जैसे गाना चालू करेंव, जोने देखे तोने होगे बेईमान। ओसने में वो बेईमान सेठ आगे। अरे उसको गाली क्यों देता है यार? मैं तो राम नी भजत हों सेठ तोला। अरे उसको गाली मत दो। मैं नी देत हों सेठ। वो सेठ आगे, वो बड़े दिल के बाई मोला कुर्सी तरी म सुता दिस। तो तू सोफा के नीचे में था? मैं तो रहेंव सेठ, ओकर आदमी ल अउ कहीं नी सूझिस त कहात हे चाबी गंवा गे कहात हे, चाबी ल खिसा म धरे रहा। चश्मा गंवा गे कहा, चश्मा ल आँखी म अरो रहा, तोरे टाइप के। मतलब तू सब देख रहा था रे? मैं तो पांच परगट देखे हों जी। तहन ओकर करा कहीं नी बनिस, तहन वो मुरकू लाहूं कहात हे, असने टाइप के। त मुरकू ल अपन बाई ल दिस हे, त ओकर बाई ए डहर देखना, आधा ल अपन खाइस, आधा ला मोला दिस। उसमें चींटी नहीं लगा है रे? नहीं लगे, तहूँ खा के देखना। अरे तू ही खा ले बे। 70 रुपए का। अतेक बड़े दिल के बाई हे, आधा ल अपन खाइस हे, आधा ल मोला दिस हे सेठ। इतना प्रेम रे। इतना प्रेम हे सेठ, ओला मोर से। ते रोवत रह, मैं जात हों। बाई। तू एक दिन मेरे हाथ आ बेटा, तू बचेगा नहीं होरा वाले, तेरे का अंदाजा भी नहीं होगा। जिस दिन तू मेरे को मिलेगा ना, ऐसे तलवार से ऐसे तेरे टुकड़े टुकड़े काट दूंगा रे। साला तू गांव से आया हूँ, मेरे को ही बनाते जा रहा है। मेरे लिए मुरकू 70 रुपए, मेरे को ही खाएगा। कीड़े पड़ेंगे साले तुमको। तुमको तो मैं बाद में देखता हूँ, तू मिल बेटा होरा वाले। ए भाई, ए भाई, नहीं खाओ बाबा। ए भाई। हाँ? मैं आ गया हूँ। मैं देख ली। आ गया हूँ भाई। तुमको पता है? ओए। आज क्या है? नवा साल है। हाँ। 1 तारीख के। 2022 बहुत खराब रहिस हे मोर लिए। अच्छा। 23 के स्वागत है। आज रक्षाबंधन है होरा वाले। का हे? रक्षाबंधन है आज। अरे वाह, बहुत बढ़िया बात है। देखो, नवा साल के नवा साल अउ रक्षाबंधन के रक्षाबंधन, बहुत बढ़िया बात ला बताए बाई। तुमको पता है होरा वाले? ओए। मेरा कोई भाई नहीं है। हैं? मेरा कोई भाई नहीं है होरा वाले। अतेक सुंदर दिखत हे जी, गांव भर में अतिक झन बइठे हो, कोई एकर भाई नहीं बन सको जी। जरे तुम्हर जिंदगी। उन लोग को नहीं जानती मैं। हाँ। तुमको जानती हूँ। हाँ। तुम मेरे भाई बनोगे? होरा वाले, मेरा कोई भाई नहीं है, क्या तुम मेरे भाई बनोगे? उधर क्या देख रहे हो? वो लोग सब मेरे तरफ है। मोला केहे बाई? तुमको बोली। सही में तोर कोई भाई नहीं है? नहीं। वो नकुल भैया ला बना ले, वो बूट बूट देखत हे। वो तो है ही, वो तो है ही। वो तो लेकिन तुमको राखी बांधना है, ऐसा वाला भाई। मुही च ला बांधबे राखी? तुमको ही बांधूंगी। कइसे करों मोनू? बोलो मोनू, सुन लिए। अब अइसन हे बाई। हाँ। मोरो कोई बहिनी नहीं हे। आज बात ला खुलासा करत हूँ। महूँ अपन दाई ददा के एके झन हूँ। हाँ। अब तोर मन हे त बांध ले राखी। बांध लूँ? अउ बन जा ते मोर धरम के बहिनी। ठीक है। अउ मैं बन जाथों तोर धरम के भाई। राखी बंधवाए म का हे गा? मोरो कोई बहिनी नहीं। ये बाई। क्या है? वो नरियर ला का तोर सेठ ला धराबे? अच्छा, नारियल दूं? त राखी बांधे त नरियर घलोक नहीं देबे वो। अजीब लालची। ये लो। जय भगवान। चलो। अरे ओ राधिके। ये पहिली नौकरी में रखे, 5000 तनखा के लालच दे। अब ये राखी बांध के भाई बना। अब वो तोर सेठ ला बलात हे, मोला कुटका कुटका काटही आज तइसे मोला लागत हे। अरे ओ राधिके। हाँ। एक बार में सुनाई नहीं देता क्या? ये भाई, ये भाई वो। क्या है? ये तो तोर सेठ आत हे। इधर आओ। काय? अरे दरवाजा खोलो भाई। इसको दो। अरे दरवाजा खोलो। कइसे करों? जैसा मैं बोलूंगी वैसे करना, ठीक है? कइसे करों? पुतले बन जाओ। ये दे। अरे ओ राधिके, दरवाजा। ये क्या है? ये तलवार है। किसके लिए? वो क्या है ना, मेरे घर में एक बेजात कुत्ता घुसा हुआ है, जैसे ही हाथ लगेगा ना, ऐसे टुकड़े टुकड़े काटूंगा उसको। दो। लो, किसी भी काम को बनने नहीं देती है। वैसे एक बात बताओ राधिके। क्या बात? राधिके। हाँ। ये क्या है? ये पुतला है। ये पुतला है? कहाँ से आया? मेरे मायके से। मायके से? हाँ। इतना बड़ा पुतला? इतना बड़ा पुतला मायके से? ये करता क्या है? अरे ये पूछो, ये क्या नहीं करता है? बहुत काम का है ये पुतला। फिर भी एक आध दो तो बताओ हमको भी। ये पुतला डांस कर सकता है। ये पुतला डांस भी करता है? हाँ। अरे वाह, क्या टेक्नोलॉजी है! वैज्ञानिक लोग कैसा कैसा मस्त आविष्कार कर रहे हैं भाई। तो आप ही पिछड़े वर्ग में जी रहे हो। हम देखना चाहते हैं। आप देखना चाहते हो? ये पुतले को डांस कराओ। अच्छा, इसके पैर में ना दो ठो बटन है, एक हरा वाला है, एक लाल वाला। हरा बटन दबाने से ये नाचेगा, ठीक है? अच्छा अच्छा, चलो चालू करो। पुतले नाचो। चालू करो। रोको, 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 रोको इसको। इसको क्या अकड़न वाली बीमारी है क्या? अरे तो पुतला है ना। कैसा कैसा बंदर जैसा मुंह का पुतला ला लिया है? ऐसा राधिके, बढ़िया डांस किया करने में तो। तो एक बार आपसे अच्छा ही किया। एक बार मैं चालू करके देखूं? आप चालू करोगे? हाँ। गलत बटन नहीं दबाना। अरे नहीं दबाना भाई, इतना दिमाग तो अपने पास भी है। चलो दबाओ। हरा बटन दबाना है ना? हाँ। ठीक। राधिके। हाँ। ये पुतला करंट मारता है। और बोलो मेरे को। बहुत जोर से करंट मारा। एक बार और डांस करके दिखाओ इसको। आप गलत बटन दबा अरे, हरा बटन ही दबाया था, तुम एक बार और करके दिखाओ। लो। रोको, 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 रोको। इसको क्या मिर्गी का दौरा पड़ रहा था क्या? पुतला है ना। खैर, ये पुतला बड़ा बहुत काम का चीज लग रहा है भाई। बहुत काम का है। बहुत जबरदस्त डांस कर रहा है। और एक और बताओ राधिके, ये उस पुतले में और क्या खासियत है? और ये पुतला छोटा भी हो सकता है। वाह, ये पुतला छोटा भी हो जाता है। हाँ। अरे, करके दिखाओ। पुतले छोटे हो जाओ। अरे, ये तो सच में गबरू बन गया। तो? इसको बड़ा करो। ये लो। अरे वाह, इतना काम का चीज। अरे, आप लोग भी रखो अपने अपने घर में, बहुत काम करेगा। और बताओ राधिके, इस पुतले में और क्या खासियत है? अब और बताऊं? अरे, इतना बड़ा पुतला है, मजा आ रहा है हमको जानने में ये सब चीज। और कुछ बताओ। अगर ये पुतला डांस कर सकता है, ये पुतला चलता है। ये पुतला चलता भी है? हाँ। ये पुतला हम इंसानों के जैसा भी चलने लगा। अरे, तो डांस करता है तो चलेगा ना। अरे बाप रे। चलेगा। विज्ञान कहाँ से कहाँ पहुंच गया। इसको चला के दिखाओ। चलेगा, चलो। रोको, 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 रोको। अपने जगह में पुतले। एक बात बताओ। क्या? ये क्या उरला के नगर पालिका में ये क्या ध्वजारोहण करने जा रहा है क्या? आप उरला के नगर पालिका में ध्वजारोहण करने अरे, तो मैं तो ऐसे ही देख रहा था कि ये पुतला चलता कैसे है। तो आप भी चलोगे? बड़ा काम का चीज है भाई। अपना गलती नहीं बताते हैं। अच्छा, और बताओ राधिके, इस पुतले में और क्या खासियत है? और बताऊं? हाँ। अब क्या बताऊं? अरे बताओ। हाँ, ये पुतला आपको नमस्ते कर सकता है। नमस्ते भी करेगा? सेठ आदमी है, नमस्ते कराओ। अरे भले पुतला करे, लेकिन सेठ जैसा फीलिंग भी तो आएगा। पुतले नमस्ते करवाओ। विक्स चॉकलेट खिलाओ इसको। चुप रहो, वो मशीन है ना। हाँ, चलो, बोलो, बोलो, बोलो। जय राम सेठ। जय राम। जय राम सेठ। जय राम। जय राम सेठ। जय राम बेटा होरा वाले। ये भाई, ये भाई, ये भाई, ये भाई, ये दीदी, ये बता ना वो। ये ला मार। तू आज बचेगा नहीं बेटा। मेरा तलवार कहाँ है? क्या करोगे? अब इसको टुकड़े टुकड़े काटूंगा। क्यों करोगे? अरे, कितने दिनों से मेरे घर में घुसा हुआ है। कौन बोला? वो खुद बोला है। तुम खुद बोले हो? मैं तो कुछ नहीं बोले हूँ। मोनू ल पूछ ले ना, मोनू। शुरू से लेके आखिरी तक देखत हे, मैं कुछ नहीं बोले हूँ भाई। वाह मोनू। हाँ। उसको सेटिंग कर दिया बेटा तू। हाँ। कितना पैसा दिया है मोनू? 200। बता दिया। तू आज मेरे हाथों से बचेगा नहीं। अरे! तलवार लाओ मेरी। मैं रोक रही हूँ आपको तो, और आप बाहर आ जा रहे हो। वो, उसको तो आज मैं छोड़ूंगा नहीं। क्यों जी नहीं छोड़ोगे? अरे, कितने दिनों से मेरे को परेशान कर रहा था वो। तो क्यों मारोगे उसको? वो मेरे घर में घुसा हुआ है। वो मेरा भाई है, आपके घर में नहीं घुसेगा तो कहाँ घुसेगा? ये तुम्हारा भाई है? ये मेरा भाई है। ये तुम्हारा भाई कब से हो गया? वाह, तोर आँखी नहीं दिखे, गुजगुजी वाले राखी बांधे हो, नरियर धराए ते। हमर दीदी हे ना दीदी? हाँ, ये दे, हमला राखी बांधे। वो राखी तुमने उसको बांधी? मैंने बांधी है। माइक में। मैंने बांधी है सेठ जी। हाँ। सुन लिए? पक्का ना? हाँ। हाँ, पूछ लो इन लोग को। तू सच में इसका भाई है रे? ए मोनू, बता रे, एकर भाई हरों नी मैं? ओ दे। 200 से ज्यादा का काम कर दिया आप। हाँ, गुजगुजी वाले राखी बांधे सेठ। हो गया? मैं तो खामखा तुम पे शक कर रहा था राधिके। हाँ। तभी बोलती हूँ, शक मत किया करो। अरे तू चुप रह रे। क्यों? सॉरी बोलो। किसको? मेरे को। बोलो। मैं सोच रहा था होरा वाले को क्या। अच्छा ठीक है, इसको बोलो आप। अरे, अरे, मैं झुकेगा नहीं। हाँ, तो फिर मेरे को बोलो। ठीक है राधिके, अब मेरे से गलती हो गया भाई, मैं खामखा तुम पे शक कर रहा था। कान पकड़ के। लो, कान भी पकड़ लिया, अब माफ कर दो, गलती इंसानों से हो जाती है, है ना मेरे भाई? ये दीदी। क्या है? ये दीदी, माइक में आना हल्का से। मैं सेठ ला जीजा बोलों? बोलो। ये जीजा, ये जीजा। अरे साले। ये जीजा। साले। ये जीजा। ठीक है साले। ओए। तू तो अब मेरे रिश्ते में साला हो गया रे। आओ। ठीक है, हाँ। तू मेरे घर में आते जाते रहना। जीजा। साला। जीजा। साला। मोनू, आधा पेमेंट ला देबे। हाँ।